जाने ननकी। हाँ। सब ला पहिली लेथन दू ठा गरी। ए, इच गोठ ला महूँ कहिहां कहत रहें। अउ गरी ल खेलथन तरिया म। हाँ। अउ तरिया म ल फंदतिस मछरी। हाँ, अउ मछरी फंदतिस, अउ एती भात ह चुरत रतिस। हाँ, अउ भात के चुरत ल मछरी तो फंदिच जतिस। हाँ। ये तो जानत बात हे। हाँ। अउ अब आथे तेला जमगहन बाजार बेचे जाथेन। मछरी ला? हाँ। एकर बाद ओ पैसा आतिस। त अउ चार पट्ठी गरी खरीदथेन। हाँ। अब उसने करत, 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 करत बनेच पैसा हो जातिस। बने तो ताकि? ताकि लेथेन एक ठा खेत। खेत, हाँ। ओमा मछरी बोर देथेन उहिच म। ना, हाँ, अउ मछरी काबर? ओमा बनाथेन बड़का मॉल। मॉल। हाँ। बड़े बड़े माल राखथेन। हाँ। हाँ, प्रोडक्ट हे माल मतलब। हाँ। चूड़ी के दुकान, कंगन के दुकान, हाँ। सेंदूर, टिकली। अरे। एक से एक माल आतिस। हाँ हो, प्रोडक्ट हे ना? हाँ। साड़ी, सलवार, साया के जात ला। सोच सोच के मजा आथे रे, चल तो ले चली। दादा रे दू। रेंगा साला चूतिया हो, चाउर छोड़ाए बर पैसा नइ हे, वो बड़े बड़े सपना देखत हे। कट कर दे, कट कर दे।